संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल धनेश्वरी ठाकुर 750 म। त संगवारी हो, हमन ह सबो झन घूमे ल जाथन, माँ, मैं, दीदी, पाखी, राशि, एदे सबो झन घूमे ल जाथन, जेकर वीडियो आप मन ला देखे बर मिलही। संगवारी हो, अगर आप मन ला हमर आज के वीडियो पसंद आही, त हमर वीडियो ला लाइक कर दुहू, चैनल ला सब्सक्राइब कर दुहू, कमेंट में बताओ कि आप मन ला हमर वीडियो कइसे लागथे। तो संगवारी हो, बने रहो हमर वीडियो में। वॉइस ओवर एकरे सेती करत हों संगवारी हो, काबर कि गाड़ी में गाना चलत रहिसे, फिर कॉपीराइट आ जाथे, ओकरे सेती वीडियो ला मैं हा वॉइस ओवर कर दे हव। त आप मन ला आगे वीडियो में पता चल जाही कि हमन सबो झन कहाँ जावत हवन संगवारी हो। तो बने रहो आप मन हमर वीडियो में। संगवारी हो, आगे में पापा अउ मोर छोटे वाले बहन बइठे हे। मोर छोटे वाले बहन ह गाड़ी ला चलात हे। अउ ए दे देखो संगवारी हो, ये कौन सा वाले रास्ता हरे, जे मन ह जानत हो ये कौन सा रास्ता हरे, तेला आप मन ह जरूर कमेंट में बताहू। आगे आप मन ह देखहू वीडियो ला, त आप मन ला पता भी चल जाही कि हमन ह कहाँ जाने वाले हन। त संगवारी हो, बने रहो हमर वीडियो। संगवारी हो, ए दे हमन ह पहुँच गेन। पहुँचे के बाद ए दे सामान लेबो करके हमन ह रेट ला पूछत रहिन। त इहाँ के रेट ह तरकरहा चरकरहा रहिथे संगवारी हो, 200, 250, 300। त हमन ह जादा महंगा वाले नइ ले हन, हमन ह सिर्फ 100 रुपया वाले ले हावन। त उही जगह का पार्किंग करे हन, त हमन सोचेन इही जगह पार्किंग करेन, त इही जगह सामान ला ले लेथन। अइसे करके चुनरी, नारियल वारियल ला, त मैं उही जगह सामान खरीदे हों। तो चलो संगवारी, हमन ह चलथन आगे, आप मन से मिलथन। चलो। संगवारी हो, ये दे, हमन पहुंच गए मंदिर, जाथन, अभी चढ़बो सीढ़ी। अरे मौली, हाँ, चढ़ सकबे, हाँ। नहीं चढ़ सकबे? चढ़ डरहूँ। हाँ। दम आदमी। चलो, मिलथन आगे चल के। आगे जाके मिलबो। संगवारी हो, ए हरे बूढ़ा देव मंदिर के गेट। त हमन सबसे पहिली इंचे दर्शन करेन, त बने रहो। चलो, चलो न तुमन अगुवान तो। संगवारी हो, मैं आप मन ला बताहन कि हमन ह बूढ़ा देव मंदिर के पहिली दर्शन करे ल जात हवन। अइसे करके त ए दे माँ, दीदी, राशि, पाखी, मौली अउ मोर छोटे वाले बहन, ए मन ह अगवा गे हाबे। अउ पापा ह पीछे में हेबे अउ मैं ह सामने जाके फिर से वीडियो बनाहूँ, त तुमन कुछु बोलो न वो, अइसे कि कहत हाबो, त छोटे ह हाय कि करत हे, अउ माँ ह अपन स्कार्फ ला ओढ़त हे, काबर कि अब्बड़ धूप हे। हाँ। सेवा जोहार, सेवा जोहार। संगवारी हो, ए दे हमन पहुँच गेन बूढ़ा देव मंदिर। त लइका मन अगवा गे, अउ मेंह पिछमा हव। माँ पापा मन मोर से भी पीछे हाबे, माँ, पापा अउ दीदी। त चलो आगे आप मन ला मैं दिखात हव हमर बूढ़ा देव मंदिर। ए हरे हमर बूढ़ा देव मंदिर संगवारी हो, अउ अंदर में गुफा में अउ हाबे। अउ ए दे पाखी राशि मन ह सबसे पहिली चढ़त संगवारी हो, अउ ए दे हाबे अंदर में भंवर दाई। भंवर दाई के अंदर में थोड़ा से अउ गुफा हे संगवारी हो, वहाँ के वीडियो थोड़ा काला काला बने हे, जिहाँ हमर सल्ला गागरा के मूर्ति स्थापित हे संगवारी हो। वहाँ गेट भी बंद रिहिस हे, तो वीडियो अच्छा से नइ बना पाहूँ, काला काला आत रिहिस। ए दे हमन गुफा म आए रहे हन, बूढ़ा देव के जो सल्ला गागरा बने तेमे एकदम अंधियार हे। माँ, पापा, छोटे लाइट दिखात अंधियार हे, तेकर सेती ए दे। चल, मैं तुमन निकलत जाव, मैं थोड़ा वीडियो लेथव। हाँ, ए दे माँ, पापा, ए दे निकलत हे। एकदम अंधेला हे, ओकर वजह से वीडियो काला काला आवत हे। अउ ए दे मैं हव, मैं चकचक ले दिखत हव, जादा जगह आगे होता। तो चलो, ए दे बाहर निकल गे ना। ए रहिस हे हमर बूढ़ा देव मंदिर, जो हमन दर्शन करके उतर गे। अउ अभी ले माँ मन के गोड़ हाथ पिराय ल धरे, तो देखो यहाँ सब झन बैठे हे। वहाँ माँ बैठे हे, मैं खड़े हूँ, ए दे। ना माँ, चल, चल, वो सीढ़ी हो। तो देखो कितना मस्त नजारा हवे। और पितृपक्ष चलत हे, बहुत अच्छा खासा भीड़ भाड़ हे, तो खाली होही कि सोचत हे, मगर भीड़ हे, अउ मंदिर जाके दिखाबो, जो मेन मंदिर हे बमलेश्वरी वाले, ते मंदिर। ए दे, अब नीचे उतर गे। ठीक हे, तालाब हे, मस्त अच्छा नजारा हे। चलो, पापा मन ला। संगवारी हो, ए हरे रोप में जाए के रास्ता। त हमू मन गे हाबन माँ अउ पापा ला रोप में भेज देबो करके, काबर कि ओमन ह सीढ़ी नइ चढ़ पाए। त ए हरे बुकिंग ऑफिस संगवारी हो, जो टिकट लेथे ना रोप में जाए बर ओकर, अउ ए ह सूचना लिखाए हाबे कि के बजे से के बजे तक टिकट ला देथे, ऐसे करके। अउ बहुत भीड़ रहिस संगवारी हो, पितृपक्ष चलत रहिस हे, तभो ले देखो कइसन भीड़ हे। त हमन ह एदे लाइन में लगे हन टिकट ले बर। संगवारी हो, ए हरे टिकट रोप में जाए के। त हमन ह दू ठन टिकट ले हन संगवारी हो। हमन सोचे हन लइका मन भी हाबे, त हमू मन ह रोप में चल देबो, ऐसे करके। त हमन ह दू ठन टिकट ले हन संगवारी हो। माँ पापा मन वापस भी आही, अउ हमन आए के समय पैदल आ जबो सीढ़ी से, ऐसे करके। त हमन ह दो ठन टिकट ले हा। हमन जब वेटिंग रूम में गे हन संगवारी हो, तो देखो कइसन भीड़ हे। हमर मन के नंबर भी 2 घंटा बाद रहिस संगवारी हो। हमन ह पूरा 2 घंटा ले वेट करे हावन वेटिंग रूम में। देखो कइसन भीड़ हे, बैठे के जगह भी नइ रहिस संगवारी हो, अउ लइका मन ह असकटात रहिस हे। फिर मैं अउ मौली संगवारी हो एदे समोसा ले बर आ रहेन, त टोकन ले हावन। देखो टोकन ला मौली दिखात हे, बिना टोकन के सामान नइ दे संगवारी, टोकन लेबे त सामान देथे। फिर हमन एदे समोसा ले लेन, तहन हमन ह एदे समोसा लेके वेटिंग रूम में अउ जावत हन। सब झन बैठे बैठे असकटा गे रहेन संगवारी हो। मैं अउ मौली समोसा लेके आए रहेन, तेले ले ओमन ह तीनों झन खावत हेबे। हमर नंबर कब आही, अइसने सोचत सोचत बैठे रहे हाबन हमन ह। अंत में तान हमर मन के नंबर आ जथे संगवारी हो, वे हरे प्रवेश द्वार। संगवारी हो, हमन रोप में बैठ गेन, मैं, मौली, राशि अउ पाखी। हमर मन सन में दू झन भैया भी बैठे रहिस संगवारी हो, जे मन ह बमलेश्वरी मंदिर के ऊपर बायोग्राफी बनात रहिस हेबे। लइका मन डर्रात रहिस संगवारी हो, काबर कि ओमन ह पहली बार बैठे रहिस, त मैं थोड़ा से वीडियो शूट कर ले हा। अच्छा लग रहा है ना? हाँ। डर रही है? ये डर रही है ना? मजा आ रहा है देखने में। पहली बार बैठी है ना? अच्छा लग रहा है। देख, उधर देख। नहीं देखना है। क्यों नहीं देखना है? देख सकते हैं ना, नहीं डर लग रहा है। बाप रे। देखो, इधर देखो, इसमें देखो। हाँ। हेलो। हेलो। हाँ। ऊपर से प्राकृतिक के नजारा कतना सुंदर दिखथे संगवारी हो, हरा भरा पूरा पहाड़ पर्वत ह। अउ भैया ह ए लइका मन ला थोड़ा से अपन बारे में बतात रिहिस हेवे। ऐसे करके ये धीरे धीरे आदत हो गई। हम लोग फर्स्ट बार बैठे ना भैया, इसीलिए। नहीं तो मैं भी फर्स्ट टाइम बैठा था तो मुझे भी डर लग रहा था। मैं फर्स्ट टाइम बैठा था हरिद्वार में। अच्छा। तो हरिद्वार का बहुत ऊपर है, मतलब हाँ। इससे दोगुना तीगुना होगा। रोप ह स्लो हो गे संगवारी हो, काबर कि रोप ह अब स्टेशन में पहुंचने ही वाले हाबे। राशि पाखी मन ह डर्रात रिहिस संगवारी हो। देखो, अउ एदे ऊपर से नजारा कतना सुंदर दिखत हे। ए ह सीढ़ी से जो जाथे ना, ओ वाले रास्ता हरे संगवारी हो। अउ मैं ह बैठे बैठे एकदम पसीना पसीना हो गे हूँ, काबर कि अंदर में बहुत गर्मी रिहिस, ओकर सेती मोर चेहरा में बहुत पसीना हे। अउ ए दे संगवारी हो, हमर रोप पहुँच भी गे। अब हमन ह उतरबो संगवारी हो, धीरे धीरे धीरे। ए दे रोप ह रुकत जाथे, तान ए दे हमन ह उतर जथन। त मैं ह उतरे से पहिली पाखी राशि मन के उतरत वाले वीडियो बना लेथों, इसे करके ओकर मन के उतरत वाले वीडियो बनाहों संगवारी हो। तान फिर लास्ट में ओकर मन के बाद मैं भी ह उतर जथों। संगवारी हो, आज के वीडियो लंबा हो जही, त मिलथन दूसरा पार्ट में। अगर आप मन ला हमर आज के वीडियो पसंद आही, त हमर वीडियो ला लाइक कर दू, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू। कमेंट में बताओ कि आप मन ला हमर वीडियो कैसे लागथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।